सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्जलत्सृणि विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम्
कराम्बुलोज्ज्वलत्सृणि विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियस्सु सूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरप्रजम् कराम्बुलोज्ज्वलत्सृणि विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियस्सु सूनवो न संशय
सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्जलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम्
कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियस्सु सूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियस्सु सूनवो न संशय
सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्जलत्सृणि विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम्
कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम्। श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम्। रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये। गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता। भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय। सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम्। गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापयोनिधिम्। गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम्। सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम्। शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये। चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम्। नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम्। कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम्। श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम्। रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये। गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता। भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय।
सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्जलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिक श्रियः सुसूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम्
कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम्। श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम्। रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये। गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता। भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवात् चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय। सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम्। गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम्। गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम्। सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम्। शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये। चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम्। नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम्। कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम्। श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम्। रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये। गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता। भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवात् चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय।
सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्जलत्सृणि विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियः सुसूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकुक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम्
कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकः श्रियः सुसूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकः श्रियः सुसूनवो न संशय
सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरा गुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्जलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवात् चिरायुषोऽधिक श्रियः सुसूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरा गुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम्
कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियस्सु सूनवो न संशय सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरप्रजम् कराम्बुलोज्ज्वलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिकश्रियस्सु सूनवो न संशय
सरागिलोकदुर्लभं विरागिलोकपूजितं सुरासुरैर्नमस्कृतं जरापमृत्युनाशकम् गिरागुरुं श्रिया हरिं जयन्ति यत्पदार्चका नमामि तं गणाधिपं कृपापय पयोनिधिम् गिरीन्द्रजामुखाम्बुज प्रमोददानभास्करं करीन्द्रवक्त्रमानताघसङ्घवारणोद्यतम् सरीसृपेशबद्धकोक्षिमाश्रयामि सन्ततं शरीरकान्तिनिर्जिताब्जबन्धुबालसन्ततिम् शुकादिमौनिवन्दितं गकारवाच्यमक्षरं प्रकाममिष्टदायिनं सकामनम्रपङ्क्तये चकासतं चतुर्भुजै विकासि पद्मपूजितं प्रकाशितात्मतत्त्वकं नमाम्यहं गणाधिपम् नराधिपत्वदायकं स्वरादिलोकनायकं ज्वरादिरोगवारकं निराकृतासुरव्रजम् कराम्बुलोज्जलत्सृणिं विकारशून्यमानसै हृदा सदा विभावितं मुदा नमामि विघ्नपम् श्रमापनोदनक्षमं समाहितान्तरात्मनां सुमादिभिः सदार्चितं क्षमानिधिं गणाधिपम् रमाधवादिपूजितं यमान्तकात्मसम्भवं क्षमादिषड्गुणप्रदं नमामि तं विभूतये गणाधिपस्य पञ्चकं नृणामभीष्टदायकं प्रणामपूर्वकं जना पठन्ति ये मुदायुता भवन्ति ते विदां पुरप्रगीतवैभवाजवा चिरायुषोऽधिक श्रियः सुसूनवो न संशय।